समागत्य स दैत्योन्द्रो ननाम स महोदरं भक्तिभावसमायुक्तपूजयामास यज्ञदः पूजयित्वा यथा न्यायं पुनस्तं प्रणनाम स कृत्वा करपुडं मोहस्तुष्टावच महोदरम् मोहासुर उवाच नमस्ते ब्रह्मरूपाय महोदर स्वरूपिणे सर्वेषां भोगभोक्त्रे वैवदेहदेहिमयाय च मूषकारूढदेवाय त्रिनेत्राय नमो नमः चतुर्भुजाय देवानां पदये ते नमो नमः अनादये च सर्वेशमाधिरूपये तमा विनायकाय हीरम्बदीनपालाय वै नमः गणेशाय निजानन्दपदये ब्रह्मनायका सिद्धिबुद्धिप्रदात्रे वै ब्रह्मभूताय वै नमः ब्रह्मभ्यो ब्रह्मदात्रे वै योगशान्तिमयाय च योगीनां पदये तुभ्यं योगीभ्यो योगदायका सिद्धिबुद्धिपदे नादये गदन्ताय ते नमः शूर्पकर्णाय शूराय वीराय च नमो नमः सर्वेषां मोहकर्त्रे वै भक्तेभ्यः सुखदायिने अभक्तानां विशेषेण विघ्नकर्त्रे नमो नमः मायाविने च मायाय आधाराय नमो नमः मायिभ्यो मायया चैव भ्रान्तिदाय नमो नमः किं स्तौमि त्वं गणाध्यक्ष यत्र वेदसहाङ्खका शान्तिं प्राप्तस्ताभित्वं संस्तुतोऽसि दया परः धन्यो मे पितरौ ज्ञानं तपसाध्वाय एवं च धन्यं वपुश्च देवेश येन दृष्टं पदाम्बुजम् महोदर उवाच मदीयं स्तोत्रमेतैध्ये सर्वदं यत्त्वया कृतं भविष्यति जनायैव पठते शृण्यते सुरः मोहनाशकरं चैव भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् धनधान्यादिदं सर्वं पुत्रपौत्रसुखप्रदम्